भाई बहन एकजुट होती, प्रभु कर वचन कहे, हुआ उमन के बीच में मैं रहूं कह के परमेश्वर कहे। हालेलुया। और प्रिय भाई बहन, आज प्रभु के उपस्थिति में हमरे मन सब मन नहीं और शैतान हमर से, प्रिय भाई बहन, 10 कदम दूर है आज के दिन में। हालेलुया। हमसे अलग है। और प्रिय भाई बहन, जो दुष्ट आत्मा जो हमारे अंदर से कार्य करेला और प्रिय भाई बहन, भीतरे से हमरे के शैतान के कार्य में इन्वॉल्व करेला, नाना प्रकार की विपत्ति में इन्वॉल्व करेला। हालेलुया। और प्रिय भाई बहन, और हमरे के ईश्वर से दूर करे के लगे प्रयास करेला आज के दिन में, आज के दुनिया में। प्रिय भाई बहन, आज विशेष वचन की ओर जाप। हमरे वन बाइबल के विषय में देखा। हालेलुया। और बाइबल के प्रत्येक वार्ड, प्रत्येक विषय और प्रिय भाई बहन, जो मनुष्य के हित के लगे, मनुष्य जीवन के लगे यहाँ उल्लेखित करल जाए। हालेलुया। प्रिय भाई बहन, इस दुनिया में सबसे ज्यादा पढ़ने वाला किताब है केहू के बाइबल। हालेलुया। दुनिया में सबसे ज्यादा बिक्री होने वाला किताब है केहू के बाइबल। हालेलुया। दुनिया भर में सबसे ज्यादा पसंद करने वाला किताब है के बाइबल। हालेलुया। और हर एक घर में, हर एक आदमी के अंदर, हर एक पासे बाइबल मौजूद है। हर एक गांव में परमेश्वर के वचन मौजूद है। और प्रिय भाई बहन, और ये सबसे ज्यादा है बाइबल इस पृथ्वी में, इस दुनिया में सबसे ज्यादा मनुष्य पसंद करें बाइबल। और ई लगिन पसंद करे ना कि प्रिय भाई बहन, इस बाइबल जो है कि परमेश्वर के दिया हुआ बातें है, कि परमेश्वर के लिखी हुई बातें माने के। हालेलुया। और हिया ये भाई बहन, इस बाइबल में बहुत महत्वपूर्ण बात लिखल है आज के विषय में, कल के विषय में और प्रिय भाई बहन, बीतल कल के विषय में, सारी बातें हिया उल्लेखित करल जाए। हमरे उन बाइबल के वचन देखा, दूसरी तिमोती 3 अध्याय के 16 पद में लिखल जाए, संपूर्ण पवित्र शास्त्र परमेश्वर के प्रेरणा से रचा गया है। संपूर्ण पवित्र शास्त्र, पवित्र बाइबल, प्रिय भाई बहन, किसी आदमी के लिखन ना लगे, कोई आदमी के सोची समझी कहानी ना लगेगा, किसी इंसान इस स्टोरी के नहीं बना है, इस विषय के नहीं बना है, बल्कि पवित्र शास्त्र कहेला, प्रिय भाई बहन, टोटल बाइबल जो है कि परमेश्वर के, प्रिय भाई बहन, उकर प्रेरणा से वो जो कही है, वो जो बातें कही है, वही सारी चीजें यहाँ लिखल जाए। दूसरी तिमोती 3 अध्याय के 16 पर। हालेलुया। संपूर्ण बाइबल में, प्रिय भाई बहन, कोई कहानी, कोई स्टोरी न है। इसमें सामर्थ्य है और ये जो परमेश्वर जो कही है अपने मुंह से, अपनी सामर्थ्य से, वही सब लिखा है। वही लगिन एक मतवार आदमी यदि बाइबल धारण करा थे तो कर नासा खत्म है। हालेलुया। एक रोगी आदमी अगर बाइबल के अनुसरण करा थे, बाइबल के पढ़ा थे, तो कर बीमारियां खत्म हो। हालेलुया। यदि कोई भी दुष्ट आदमी, दुष्ट आत्मा और शैतान, भूत प्रेत अगर पीछा करा थे और वो आदमी इस बाइबल के पढ़ा थे, बाइबल के अनुसार चला थे, दुष्ट आत्मा पीछे रहे। हालेलुया। कोई भी आदमी एक श्रापित जीवन जिया थे, अभिशाप ग्रस्त हुई जाए होकर जीवन, प्रिय भाई बहन, कोई काम नहीं बने, कोई चीज में सफल नहीं होएला, हर एक घड़ी असफलता रहेला और सब बेरा गिरल रहेला, वो आदमी यदि बाइबल पढ़ा थे और बाइबल के अनुसार वो अनुसरण करा थे, तो अगर सारे श्राप भी खत्म होई दी। हालेलुया। कोई आदमी उठे नहीं पड़ा थे, आगे बढ़े नहीं पड़ा थे, प्रिय भाई बहन, कर लगिन एकमात्र रास्ता है कि वो बाइबल। हालेलुया। जो ना आदमी के पास बाइबल रहा थे, जो ना आदमी बाइबल के पढ़ा थे, जो बच्चन के सुना थे, मगर प्रिय भाई बहन, जिस तरह रौरे आई, प्रिय भाई बहन, पानी, आंधी तूफान के भी, प्रिय भाई बहन, पीछे हटाए करके ईश्वर के वचन सुने के लगिन आय के पहुंची रौरी के, लेकिन मनुष्य कर लगिन परमेश्वर के वचन आशीषित होके और प्रिय भाई बहन, वो आदमी के जीवन बदलने का निश्चित है। हालेलुया। इतनी सामर्थ्य है बाइबल। वही लगिन, प्रिय भाई बहन, हर एक आदमी बाइबल पढ़े ना। वही लगिन, प्रिय भाई बहन, बहुत ज्यादा बिक्री हुए बाइबल। वही लगिन हर घर घर में बाइबल है और सबसे ज्यादा पढ़ने वाला विषय किताब है के बाइबल। हालेलुया। हाँ और प्रिय भाई बहन, महान अद्भुत परमेश्वर के वचन है के, महान अद्भुत विषय है के, जो प्रिय भाई बहन, इस पृथ्वी के शुरू से पृथ्वी के अंत तक लिखा है और इस पृथ्वी के, इस मनुष्य के सृष्टि से मनुष्य के अंत तक विषय लिखा है। हालेलुया। प्रिय भाई बहन, संसार में पाप के सृष्टि से पाप के अंत के विषय तक लिखा है। हालेलुया। प्रिय भाई बहन, टोटल भविष्यवाणी किताब कही करके बाइबल के कहल जाएला। यह भविष्यवाणी किताब लिखा है कि कईल का घटी, कईल रौड़ी के जीवन में का हुई, इस गांव में का हुई, इस शहर में का हुई, इस दुनिया में का हुई, का होए जात है, का सारे विषय है, इस सारे विषय इस बाइबल में उल्लेखित करल है। हालेलुया। मैं प्रिय भाई बहन, की 2026 में का होए जात है। 2027 में का हो जाथे, 2028 में का हो जाथे। इस पृथ्वी जब तक है, तब तक के लगिन, प्रतिदिन के लगिन परमेश्वर के वचन यहाँ उल्लेखित करल जाए, भविष्यवाणी। हालेलुया होए लगिन। प्रिय भाई बहन, बाइबल सबसे ज्यादा बिक्री होने वाला किताब है। कि बाइबल कहेला, प्रिय भाई बहन, इस किताब जेकर पसिया है, इस बाइबल जेकर पसिया है और जो मनुष्य पढ़ा थे और उस मनुष्य जो सुना थे, बाइबल कल पहला यूहन्ना 1 अध्याय के 3 पद अगर देखा थी तो वह लिखल जल वो आदमी के परमेश्वर धन्य कहेला। हालेलुया। प्रिय भाई बहन, क्यों धन्य कहेला? क्योंकि आज के दुनिया में परमेश्वर के बात के सुनना बहुत कठिन है, प्रभु के बात में चलना बहुत कठिन है। हालेलुया। प्रिय भाई बहन, और ईश्वर के प्रेम करना बहुत मुश्किल है, जबकि दुनिया सारी चीजें रही है। दुनिया में प्रेम करे के लगिन, उकर अनुसार चले के लगिन, पैसा कौड़ी, सोना रूपा, हीरा चांदी, नाम शोहरत, नाना प्रकार की चीजें हैं। लेकिन इन तमाम सारे लोभ लालच से, इस सारे चीजों से भी अगर छोड़ के कोई आदमी परमेश्वर के वचन के सुने के लगे इंटरेस्टेड है, प्रभु के वचन के पढ़ा थे, वो आदमी के परमेश्वर के वचन कहे लोगों धन्य है, महान व्यक्ति के प्रभु कहे, उनके महान नाम में दर्जित करेला परमेश्वर और उनके स्मरण करे स्वर्ग राज्य में। हालेलुया। जबकि आदमी मौज मस्ती में भी और लिप्त है, जबकि संसारिक चीजों खोज में लिप्त है, जबकि इस दुनिया की, प्रिय भाई बहन, बर्बादी संसार में अपने आप के समाप्त कर दिया है, प्रिय भाई बहन, उस बीच में यदि कोई मनुष्य हो रौरे, प्रिय भाई बहन, जो बाइबल पढ़ा थी, जो आत्मिक विषय, यीशु के वाणी के, यीशु के बातों के रौरे खोज करा थी, अनुसंधान करा थी, हालेलुया, तो परमेश्वर रौरे के धन्य कहे। हालेलुया। और बाइबल का जो वचन सुनेला, जो पढ़ेला और जो कर अनुसार चलेला, यीशु मसीह कहेला वो आदमी उस आदमी के समान है के जो अपनी घर के चट्टान में नींव डाल करके उठा है। हालेलुया। वो अपन घर के, प्रिय भाई बहन, पखन नीचे दी है, उगर बादे जाए करके नींव पखन से बना है और बड़ी मजबूत से बना है, उगर पीछे ईटा से बना है। हालेलुया। और जो आदमी परमेश्वर के वचन के नहीं सुनेला, पालन नहीं करेला और नहीं पढ़ा थे, प्रिय भाई बहन, ईश्वर के राज्य के, वो आदमी के परमेश्वर का है लोगो बालू में घर बना है और उस घर में अपन परिवार के रही है। हालेलुया। बाइबल कल आंधी आवी और तूफान आवी और वो घर के धसवाई और ओकर नामो निशान खत्म हो। लेकिन जो भी व्यक्ति, प्रिय भाई बहन, इस पवित्र बाइबल के पढ़ा थे, एक अनुसार चला थे और इस बाइबल के वचन के सुना थे, वो आदमी के परिवार कभी नष्ट नहीं हुई और उस आदमी के परमेश्वर कभी विनाश नहीं करी। और वो आदमी के लगे परमेश्वर कहेला, मर प्रिय भाई बहन, की घर जो है कि चट्टान से बना रहे। हालेलुया। ना ओकर परिवार नष्ट हुई, ना ओकर जीवन नष्ट हुई, ना ही ओकर घर दुरा नष्ट हुई, ना ओकर बेटी बेटा मन नष्ट हो पाए, बल्कि उमन के मजबूती स्ट्रांग घर बन बन जाए। उमन कभी डगमगाने वाला ना खाए। हालेलुया। कभी हिलने वाला ना खाए। इतनी सामर्थ्य इस बाइबल में आए वही। लेकिन इस बाइबल के हजारों करोड़ों लोग प्रतिदिन पढ़े ना और प्रतिदिन कर, हाँ प्रिय भाई बहन, मंगावाल जाएगा। और प्रिय भाई बहन, जिस जगह से मैं बाइबल लेके आऊँ ना, हर हफ्ता 1.5 हफ्ता में जाओ ना बाइबल किने के लगे, भाई बहन मन के किने के लगिन भेज कहे ना और मैं लेके आने की जाऊँ, दुकान में खत्म हो जाए। हालेलुया। प्रिय भाई बहन, हाँ, आश्चर्य बात है कि भैया, खत्म हो गया, थोड़ा 2 दिन के बाद आइए, ओके कहीं। हालेलुया। और प्रिय भाई बहन, 2-4 दिन के बाद आइए, मिल जाएगा। पेटी पेटी को लाने ला। लेकिन इतनी बड़ी शहर में, इतनी पाप बुराई के बीच में, प्रिय भाई बहन, इस संसार के चीजों में आदमी माताला है, इस माध्यम में भी ईश्वर के खोजने वाला भी है। हालेलुया। तभी तो इतनी सारे बाइबल समाप्त होते, इतनी पेटी पेटी बाइबल मंगाते, खत्म होते। हालेलुया। प्रिय भाई बहन, जीवन पावा था इसमें और जिंदगी मिला थी इसमें और अधिकार मिला थी इसमें और सच्चाई मिला थी इसमें। हालेलुया। प्रिय भाई बहन, बाइबल कहेला, प्रिय भाई बहन, इस बाइबल के बाद वचन जो है कि भविष्यवाणी किताब कह के बाइबल कहेला। ये भविष्यवाणी जो किताब के, इस बाइबल के जो भी पढ़ा तो धन्य है के। और बाइबल कर प्रकाशित 22 अध्याय के 18 और 19 पद में पढ़ा, इस बाइबल के विषय में यहाँ उल्लेखित करल जाए। प्रकाशित वाक्य, प्रिय भाई बहन, 22 अध्याय के 18 और 19 पद। हालेलुया। मत प्रिय भाई बहन, जीवित परमेश्वर के वचन है के और जितना जन सुना थी, रवरी हुई सके तो गिर जाही, आई हुई सके तो पाप में आई, या तो कोई बीमार में आई, यदि कोई तकलीफ में आई, यदि कोई समस्या में आई। हालेलुया। मर प्रिय भाई बहन, इसमें बड़ी सामर्थ्य है, बड़ी ताकत है कि रौरे के जीवन में पवित्रता गाजा है। प्रिय भाई बहन, इस बहन जो बैठे, एगो भुवनेश्वर। कि कहा एक ठो कटक में फोन नंबर दिलक एक बहन के कि वो ना जाने कितना महीना से वो निंदाए ना के कितना दिन से, राती निंदा के नहीं पड़ा थे, दिने निंदा के नहीं पड़ा थे। हालेलुया। सब मेरा पागल पागल घुमाते, लेकिन इस बहन को नंबर दिलक और एक ठो नंबर मिस्टेक हो गया, उस बहन को किसी आदमी के लगाला, बोले वो आदमी के भैंड भैंड के गए। हालेलुया। कहाँ कहाँ मुके फोन करत के कि वो आदमी, आजकल आदमी उस तरह है, मिस्टेक से लग जा रही, बड़ा बात है कि सोचे के चाहिए, लेकिन फिर वही उनके गलती से गाली, फिर रिपीट नंबर दिलाए, तले मुके फोन कर ले। हालेलुया। मैं फिर भाई बहन फोन करल पीछे परसों राती प्रार्थना कर रहा हूँ परमेश्वर के सामर्थ से। हालेलुया। और प्रिय भाई बहन, बिहान उठ के कहा थे कि ऐसे नींदा लो जो बिहान होलक मुझे पता नहीं चला। हालेलुया। मैं प्रिय भाई बहन, कल राती फिर से मैं प्रार्थना कर लो, कल मन कर लगे, आज बिहान भी वही बात कहा कि ऐसे नींदा लो जो मुझे बिहान कर पता नहीं चल रहा। हालेलुया। सपना मन लेकिन बहुत हुआ था, कल सपना हो एक दिन, सपना के जबरदस्त हो एक दिन। हालेलुया। ये तो आदमी के एक सपना हो एक जरूरी है। हालेलुया। और प्रिय भाई बहन, क्योंकि बाइबल कहेला, प्रिय भाई बहन, जो कोई भी परमेश्वर की आज्ञा के मानी और उकर इच्छा पर चली, उकर हर बात के परमेश्वर सुनी। हालेलुया। हर बात की को सुनी। कहा थे, बाबू, हमरे तो नोबिना पे नोबिना, बिनती पे बिनती जातो, बिनती पे बिनती जातो कहा। हालेलुया। परमेश्वर करो हेले प्रभु जल्दी सुन रहे और परमेश्वर मन के जीवन में आशीष कर रहे हैं। हालेलुया। प्रिय बाइबल लिखल जाए प्रकाशित 22 अध्याय के 18 और 19 पद में यहाँ लिखल जाए बाइबल के विषय में। हाँ। मैं हरेक को जो इस पुस्तक की भविष्यवाणी की बातें सुनता है, गवाही देता है, देता हूँ कि यदि कोई मनुष्य इन बातों में कुछ बढ़ाए, कुछ बढ़ाए, तो परमेश्वर उन विपत्तियों को जो इस पुस्तक में लिखी है, उस पर बढ़ाएगा। और यदि कोई इस भविष्यवाणी की पुस्तक की बातों में से कुछ निकाल डाले, तो परमेश्वर उस जीवन के पेड़ और पवित्र नगर में से जिसकी चर्चा इस पुस्तक में है, उसका भाग निकाल देगा। हालेलुया। इतनी बातें आई। बाइबल बाइबल कहा थे, इस भविष्यवाणी किताब के और कोई भी बातें रौरे के उल्टा पुल्टा दी सिखाए जाए, रौरे के तोड़ मरोड़ कर सिखाए जाए, ऐसन के रोशन, ओसन के रोशन। हालेलुया। जो चीज बाइबल में मना करल है तो मना करल है, जो चीज एक्सेप्ट करल है तो एक्सेप्ट करल है, जो भी ईश्वर कहेल तो ईश्वर कहेला, जो भी ईश्वर मना करेल तो मना करेल। मत प्रिय भाई बहन, इनमें से प्रिय भाई बहन, राउरे के चेहरा देख के, राउरे के विचार करके, यदि कोई गलत शिक्षा, प्रिय भाई बहन, कोई आदमी गलत बातें इस बाइबल से उल्लेखित करके अपने हिसाब से के बनाए करके, प्रिय भाई बहन, यदि राउरे के पेश करल जाए, संसार में के खूबी देवल जाए, प्रिय भाई बहन, बाइबल कल जे इस बाइबल के वचन के तोड़ी करके दूसरा प्रकार से प्रचार करा थे, या तो प्रिय भाई बहन के अलग विषय बता थे, तो परमेश्वर कह लिया, जितना दुख है, जितनी तकलीफ है, जितनी समस्या है, वो आदमी के ऊपरे, ओकर परिवार ऊपरे, उस सारे विपत्ति ओकर ऊपरे पड़ी, इतनी तकलीफ है। हालेलुया। प्रचार करे, वचन सुनाए, बहुत रिस्कफुल बात है, क्योंकि इस वचन जो है कि जीवित है, इस वचन जो है कि जिंदा है। हालेलुया। मगर प्रिय भाई बहन, कोई कहानी ना लगे इगो, कोई स्टोरी ना लगे, प्रिय भाई बहन, जो टाइम पास करने वाला किताब ना लगे इगो। हालेलुया। प्रिय भाई बहन, एक बीमार व्यक्ति के दे दो बाइबल पढ़ते हुए, प्रिय भाई बहन, खटिया में सुई थे और प्रिय भाई बहन के बाइबल थमाए दवा, और प्रिय भाई बहन, जो जार में कपा थे, उस आदमी पढ़ते पढ़ते कौन मेरा उठ के बैठ दी और जार उतर के पता नहीं चला। हालेलुया। इतनी सामर्थ्य इस बाइबल में। हालेलुया। प्रिय भाई बहन, एक नसीबाज आदमी के मैं शुरू में कही रहा हूं, उगर हाथ में थमाए दवा, कब कौन दिन नासा खत्म हो पता नहीं। हालेलुया। प्रिय भाई बहन, सारी चीजें, जितना बड़ा गुंडा डाकू, प्रिय भाई बहन, आदमी। मैं प्रिय भाई बहन, एक स्टोरी अफ्रीका के कहे चाहो ना, एक प्रिय भाई बहन, 90 साल के एक बूढ़ी माँ घने जंगल के भीतर रहेला, एक आदिवासी जाति के माँ रहे और प्रिय भाई बहन, हुआ घने जंगल में अकेला निवास करेला। बाहर देश के प्रिय भाई बहन, रिसर्च करे के लगिन कुछ वैज्ञानिक टीम। उस जंगल में जाके प्रवेश करेला। देखें तो एक छोटा सा झुपड़ी आहे और उस झुपड़ी में, प्रिय भाई बहन, ओकर बाहर एक खुल खुल बूढ़ी आदमी, प्रिय भाई बहन, बाल पूरी तरह से व्हाइट हुई जाए और वह गोरगोरा से बैठे। हालेलुया! लेकिन बैठे तो बैठे, वो अकेला नहीं बैठे, बल्कि पवित्र धर्म शास्त्र बाइबल के भीर है और उके पढ़ा थे। हालेलुया! तो वैज्ञानिक मन देखला है और प्रिय भाई बहन, उस बूढ़ी के ठट्टा कर लाए, इतना घने जंगल में एकला ही तो के डर नहीं लगे? नहीं, मोके डर नहीं लगे। हालेलुया! मोर बचपन से यहाँ बूढ़ा हुई, बूढ़ी हुई गेलो, यही जगह रहो, इसी झुपड़ी में, इसी इलाका में रहो ना। यहाँ कर जीव जंतु, जल जंगल सब मोके चिन्हे। हालेलुया! और वही मन मोर आहार है का, खाना पीना है का। प्रिय भाई बहन, उस वैज्ञानिक कहला, अच्छा, वो तो ठीक है, लेकिन ये का धैर्य? वो कहली, बाइबल है के। हालेलुया! और कहेला, बाइबल इतना भरी भरकम मोटा बाइबल के ते पढ़ा थी। हालेलुया! बोर नहीं लगाते तो नींद नहीं आवाते, तो थकान नहीं लगाते, परेशान नहीं लगाते बाइबल पढ़ाने। हालेलुया! ना ही अब फोटो आहे, ना चित्रो आहे। हालेलुया! खाली लिखल पे लिखल और पढ़ा थी। प्रिय भाई बहन, उस आदमी के, उस इंजीनियर के धैर्य के लगे ला बुढ़ी आयो और एक बड़ा विराट सा कुआं में झांके कहेला। और जब वो इंजीनियर को कुआं में ऐसे झांक के देखेल तो आदमी के हाड़ खली दिसे, मूड़, गोड़, हाथ के हाड़ हाड़ भरल है। हालेलुया! और प्रिय भाई बहन, तब इंजीनियर कहल, मुके ई हड्डी वन के बीच के पे का देखा थे? हालेलुया! कहल इस बुढ़िया, ई जगह मोर हाथ में बाइबल नहीं रहता कि तोर भी हाड़ इसी कुआं में रहता। हालेलुया! आज इस बाइबल के चलते में आदमी खाए बंद कही हो, बाइबल के चलते इंसान के मार्ग से परमेश्वर के दूर कही है। हालेलुया! कि प्रिय भाई बहन, बाइबल के चलते में जाने पर लोग भला और बुरा कहेंगे। नहीं तो लाइज ये तोरे जितना बड़ी बड़ी हिम्मत बल बैल गया है फोर्सली के कुछ काम नहीं दे मोर मंत्र के आगे। हालेलुया! मोर शक्ति के आगे कुछ काम नहीं दे और मोर महीना, 1.5 महीना, 2 महीना के लगे भोजन तैयार हुई जे रहा। लेकिन शुक्र कर कि बाइबल मोर हाथ। प्रेज the Lord! Hallelujah! इतनी सामर्थ है मोर प्रिय भाई बहन बाइबल में, क्योंकि जीवित है। जो भी आदमी के पढ़ी, प्रिय भाई बहन, वो जीवित हुए, वो आदमी सजीव हुए, वो आदमी इंसान बने, वो आदमी आदमी बने। हालेलुया! प्रिय भाई बहन, मनुष्य बाइबल के बिना जानवर सा बन जाए। आदमी आदमी के नहीं चिन्हता है, संसार संसार के नहीं चिन्हते, दुनिया के नहीं चिन्हता है बाइबल के बिना। हालेलुया! अरे, पवित्र शास्त्र बाइबल कही, बाइबल में इतनी ताकत है, इतनी सामर्थ्य है। इस बाइबल के विषय यदि कोई भी उल्टा पुल्टा, प्रिय भाई बहन, हमरे के रौरे के प्रचार करल जाए या तो शिक्षा देवल जाए, तो जितनी दुख तकलीफ है, उस प्रचार के ऊपरे सारे दुख तकलीफ को पहुंचे। हालेलुया! यदि मैं कहबो कि नहीं, कटी कटी पीते रहा, चलिए, उसे कोई बात नहीं। हालेलुया! यदि मैं कहबो कि हाँ, सुविधा असुविधा में का करबे, पेट के लगी चोरी भी कर देवे, कोई बात नहीं, माफी मांग देवे। हालेलुया! बाइबल इस तरह के कई सारे कहानी बातें में अगर और के सिखाबो, ये जितनी प्रॉब्लम है मोर जीवन में और परिवार में, सारी दुख पड़ी। हालेलुया! पहले यीशु मसीह भी कहे, माती 18 अध्याय कर 6 से लेकर के 7 पद तक अगर हमरे मन खुल के पढ़ब तो यहाँ लिखल जाएला, मोर प्रिय भाई बहन, की यदि कोई एक मामूली विश्वासी के, छोटा सा विश्वास करने वाली आदमी के यदि कोई भटकाए दे, तो वो आदमी के लगे परमेश्वर कहेला, प्रभु यीशु, कि प्रिय भाई बहन, चक्की जो पीसे ना जो और जो पखन के जो चक्की गोल से रहेला और वह जो टोका रहे, उक में बांध के वो आदमी के गहरी समुद्र में ढकेल दे काबिल है। हालेलुया! मगर प्रिय भाई बहन, ये आदमी प्रार्थना में जाते, विश्वास में जाते, बाइबल पढ़ाते। प्रिय भाई बहन, मोई के ठैक के बर्बाद कर दे, बुरा रास्ता में ले जब और प्रिय भाई बहन, परमेश्वर से दूर कर दो। परमेश्वर कहले से आदमी के, प्रिय भाई बहन, पखन बांध करके समुद्र में ढकेल देख योग्य है कि कह के प्रभु यीशु ख्रिस्त है। हालेलुया! इतनी सामर्थ्य है बाइबल के वचन में। हालेलुया! प्रिय भाई बहन, इसमें संसार में का घट है, वो लिखल है। संसार में एखन का घटा थे, वो सारी बातें लिखल जाए और संसार में और आने वाले दिनों में का घटी, वो सारी बातें लिखल जाए। हालेलुया! प्रिय भाई बहन, इस संसार, बाइबल कहेला, इस संसार आज, प्रिय भाई बहन, वर्तमान में अधर्म बढ़ाथे, अपराध बढ़ाथे कह के यहाँ लिखल जाए। हालेलुया! कि और सचमुच में आज दुनिया में अधर्म बढ़ाथे, बीमारियां बढ़ाथे, नाना प्रकार की तनाव और टेंशन बढ़ाथे संसार पे। हालेलुया। मृत्यु, एक्सीडेंट, दुर्घटनाएं बढ़ाथे, भयंकर भयंकर विपत्तियां इस दुनिया में आवाथे। ये सारे बातें बाइबल में लिखल जाए कि आज के दिनों में ते बाइबल सारे घटना घटी और सत्य हुआ थे, सत्य प्रमाणित होते जाते। हालेलुया। प्रिय भाई बहन, इतनी अपराध बढ़ाते कि सोच से बाहर है। मनुष्य जो है कि आदमी आदमी से शादी करा थे और औरत औरत से शादी करा थे। यहाँ तक कि मनुष्य पशु के नीचे थे, पशु के बलात्कार करा थे, रेप बलात्कार करा थे। पशु मान इंसानों के साथ में रेप बलात्कार करा थे। हालेलुया। अधर्म और पाप किस कदर बढ़ा थे, किस प्रकार बढ़ा थे। हालेलुया। और प्रिय भाई बहन, पिछले सप्ताह कही रहो कि प्रिय भाई बहन की एक बेटा किस तरह अपनी माँ के पासे ला मारे। हालेलुया। प्रिय भाई बहन, निर्दय आदमी निर्दय बन जा है। छोटी छोटी बातों में हत्या, छोटी छोटी बातों में मर्डर, छोटी छोटी बातों में प्रिय भाई बहन अपमान, छोटी छोटी बातों में जलील करना, ये सारे बातें मामूली बन जाए। आज अधर्म में पाप बुराई बढ़ा थे, अधर्मी मनुष्य बन जाए। आज रौरे की मोय हो, हमरे कोई भी व्यक्ति, इस दुनिया में इतनी अधर्म में बढ़ जाए। हर एक व्यक्ति, हर एक इंसान जाई नहीं, प्रिय भाई बहन, अधर्म में बढ़, पाप बढ़ जाए से। लेकिन कोई भी आदमी रास्ता में जाती और रौरे के लिफ्ट मांगा थे, करीब दूर मुके लेक छोड़, अच्छा आदमी है के, लेकिन भी रौरे एक बार के लगे उनके बैठे के लगे चांस नहीं दो। अगर अनजान आदमी है तो शायद रौरे गाड़ी नहीं छोड़वा, क्योंकि हमरे जाई नहीं कि अधर्म में दुनिया बढ़ जाए, कुछ भी हो सके, मुके मार सकेला या तो प्रिय भाई बहन मोर गाड़ी, पैसा, धन दौलत छीन सके। हालेलुया। प्रिय भाई बहन, कोई भी गांव में रौरे के कोई भी बुला भटका आदमी आए गला, एक भला आदमी रहे, शरीफ आदमी रहे, डहार बेनाई भी जाहे, मगर प्रिय भाई में रौरे के अपनी घर में ओके पना देख नहीं पा पाई के दुनिया में। हालेलुया। ना जाने रौरे नींदा रहा और प्रिय भाई बहन और घुस के अंदर में प्रिय भाई बहन रौरे के छुआ सब के हत्या करके सब कुछ माल हड़प ले जाए। और ये सारे घटना होते और प्रतिदिन होते और ये सारे बातें दुनिया के आदमी के सामने अनजान न के अधर्म में किस तरह बढ़ाते, जिससे कि हेल्प मदद भी मनुष्य एक दूसरे के कार्य नहीं बढ़ाता है। हालेलुया। क्योंकि बाइबल में सब कुछ लिखा है, संसार इसने होते जी और हुआ थे ऐसी सारी बातें, इस सारे विषय जो आज लिखा है। बाइबल का है, यदि देखा पर मैं दूसरी तिमोती 3 अध्याय का 1 से लेकर 6 पद तक और रोमी 1 अध्याय के 18 से 32 पद तक हमरे मन लिखल जाएला। यह लिखल जाए कि आज के दुनिया के तौर के विषय। हालेलुया। मत भाई भी ने एक माँ के फोन करके बात करा था, कर बेटा जो है कि छोटा सा है, 17-18 साल के छुआ, 15-17 साल के छुआ, लेकिन प्रिय भाई बहन बिहाने लेट में उठेला और घर से बाहर जाए और मोर प्रिय भाई बहन राती 1 बजे, 2 बजे वो पी करके फिटिंग होके घूरे और ओकर माँ कहेला कि इतनी राती क्यों आवीस? तो प्रिय भाई बहन ऐसा करके उठाए दिल हिया वो सब बेरा भुजाली छुपाई करे। माँ के हो, बाप के हो, काटे के परे लोगो। हालेलुया। और उस माँ जो है कि प्रिय भाई बहन मुके कहेला, इस बात से मुके कोई गम नखे, इस बात से मुके कोई टेंशन नखे, लेकिन इस बात की मैं जाइन हूँ, क्योंकि परमेश्वर के वचन में लिखा है कि अंत के दिनों में, इस समय में, आज के इस वर्तमान में मनुष्य के बेटा बेटी मन जो है कि माँ बाप के प्रिय भाई बहन रेस्पेक्ट नहीं कर पाए, माँ बाप के आज्ञा के नहीं पालन कर पाए, माँ बाप के तुच्छ जान पाए। हालेलुया। माँ बाप के इनकार कर पाए, माँ बाप के नष्ट कर पाए, प्रिय भाई बहन अपनी इच्छा से चलुआ पाए, छोटे छोटे छुआ मन बुतरू बतरा मन। हालेलुया। पर प्रिय भाई बहन, सारी बातें बाइबल में लिखा है। आज जो जो घटना रौरे देखा थे, वो सारी बातें यहाँ लिखा है और सृष्टि में आज जो जो कुछ हुआ थे, ये सब कुछ लिखा है। आज रौरे के धान बिना सार में नहीं होते, इस बात भी परमेश्वर के वचन में लिखा है। हालेलुया। आज रौरे जितना बुना थी, उतना घर नहीं भीतरा थी, इस बात भी बाइबल में लिखा है। और प्रिय भाई बहन, आज रौरे बहुत परिश्रम तो करा थी, लेकिन प्रिय भाई बहन कट्टी कर रौरे के घर आवा थे, इस बात के बाइबल में लिखा है। हालेलुया। और प्रिय भाई बहन, आज नए नए प्रकार की बीमारी आवा थे और बीमारी से आदमी तंग और परेशान होता है, इस बात के भी बाइबल में लिखा है। प्रिय भाई बहन, आज होने वाली घटनाएं, दुर्घटनाएं जो आदमी के रूह कपाए देते, आदमी डरा जाता है, भयभीत हो जाता है, इस सारे बातों भी बाइबल में लिखा है। और प्रिय भाई बहन, आज हर एक आदमी के हाथों में लगभग तलवार आ जाए, हर एक आदमी बदला लेके कर फिरात में आदमी घुमाता है, कोई माफ न के, कोई क्षमा न के, कोई दया न के। प्रिय भाई बहन, इस बात भी बाइबल में लिखा है। हालेलुया। जो प्रिय भाई बहन आज दुनिया घटा थे, अधर्म में किस तरह बैठ है, किस तरह भयंकर परिस्थिति में हुई है, यह पूरी तरह से लिखा है और अपने घरों में जाके पढ़ा, प्रिय भाई बहन, निश्चित रीति से लिखा जाए और के जाने मिले कि वो आदमी मोसे से व्यवहार क्यों कर, आज इस संसार इस तरह व्यवहार क्यों होते, आज इस दुनिया की किस प्रकार इस तरह होते, ये सारे बातें बाइबल में लिखल जाए। हालेलुया। और प्रिय भाई बहन। इस मिनिस्ट्री के विषय में आज के जो प्रिय भाई बहन, हमार सरकार के विषय में भी बाइबल में लिखल जाए। हालेलुया। प्रिय भाई बहन, की इस सरकार कैसे हुई, आजकल के सरकार मन कैसे हो पाए, जो भी हमारे देश के अपनी हाथ में लेकर के चले, जब वो चले तो इस देश कैसे चली, उस विषय में हुआ लिखा है। हमरे मन इस समय पढ़ब दानियल और दुई अध्याय के 41 से लेकर 45 पद तक लिखा है। हालेलुया। कि आज के सरकार कैसे देश के चलाते हैं और इस सरकार में आदमी मन कैसे जियात है, आदमी मन के जीवन कैसे रहे, लिखा है। दानियल के किताब दुई अध्याय के 41 से लेकर 45 तक हमरे मन देखे करब। हाँ, 41 से 45। और तूने जो मूर्ति के पांव और उनकी उंगलियां को देखा, जो कुछ कुम्हार की मिट्टी की और कुछ लोहे की थी, इससे वह चौथा राज्य बांटा हुआ होगा, तो भी उसमें लोहे का सा कड़पन रहेगा, जैसे कि तूने कुम्हार की मिट्टी के संग लोहा भी मिला हुआ देखा था। और जैसे पांव की उंगलियां कुछ तो लोहे की और कुछ मिट्टी की थी, इसका अर्थ यह है कि वह राज्य कुछ तो दृढ़ और कुछ निर्बल होगा। हालेलुया। सरकार के विषय में कहा थे, कुछ राज्य तो ताकतवर हुई और कुछ दुर्बल हुई, हमने देखा थी। हालेलुया। प्रिय भाई बहन, यहाँ लिखल जो है सारी बातें उपलब्ध है बाइबल में। हमने देखा थी प्रिय भाई बहन, हमारे इंडिया सरकार, प्रिय भाई बहन, हमारे कुछ जगह में तो मजबूत से देश चलाते, कुछ जगह में अच्छा से राज्य चलाते। छत्तीसगढ़ में देखा किस तरह भयंकर विवाद और कलह में चलाते। मणिपुर देखा थी, वही एक ही सरकार के रह के, लेकिन उस सरकार आज राष्ट्रपति शासन में चल गया, वो चला नहीं पालक राज्य। यह पूरी तरह से लिखल जा है। हालेलुया। जिस हाँ, पढ़ा पर एक बार ऊपर से। हाँ, 42 लिखल है कि वह राज्य कुछ तो दृढ़ और कुछ निर्बल होगा, कुछ मजबूत रही और कुछ निर्बल रही। हालेलुया। इस सरकार के जो सारे देश में उसी तरह आज के वास्तव के लिखल है, आज शायद और दूसरा भी प्रिय भाई बहन सरकार रहा तक तो शायद उसी प्रकार होता, बाइबल में लिखा है। हालेलुया। मैं किसी सरकार के ऊपर दोष नहीं लगाता, लेकिन बाइबल में जो लिखा है उस सारे बातों के भविष्यवाणी के मैं और के बीच में प्रकट करत हूँ कि आज से हजारों साल पहले आज के सरकार के बारे में यहाँ लिखा है। हालेलुया। सारे राज्य में एक ही सरकार के लगभग पूरी सारे राज्य में, बहुत सारे राज्य में प्रिय भाई बहन एक ही सरकार के हुकूमत है, लेकिन वह प्रिय भाई बहन कुछ राज्य अच्छा से चला थे तो कुछ राज्य इतना खतरनाक चलाते कि ओकर सोच से बाहर है। हालेलुया। उस राज्य कर कोई ठीक ठिकान रखे, शोभा शांति है। और आगे पढ़ा हमने देखा, हाँ, 43। और तूने जो लोहे को कुम्हार की मिट्टी के संग मिला हुआ देखा, इसका अर्थ यह है कि तू उस राज्य के लोग एक दूसरे मनुष्य से मिले जुले तो रहेंगे, परंतु जैसे लोहा मिट्टी के साथ मेल नहीं खाता, वैसे ही वे भी एक न बने रहेंगे। हालेलुया। लगा थे मिलल जुलल है, ईगो मोर जान पहचान है के मोर जैत बंधु के के मोर गांव घर के रखे मिलल जुलल टाइप के रखा रहा है, लेकिन जैसे लोहा और मिट्टी एक दूसरे के मेल नहीं खाएला, प्रिय भाई बहन अलग अलग है के उसी प्रकार आई होते। आज हमारे इंडिया के विषय देखा, वो कहते मैं हिंदू है, को कहते मैं क्रिश्चियन है, को कहते मैं मुस्लिम है, मैं उ जाइत के रहो, मैं ई जाइत के रहो, उ जाइत के रहो। हालेलुया। मैं उस उच्च पद के रहो, एगो नीच पद के रहो, मैं मध्य के रहो, मैं उ पार्टी के रहो, मैं ई पार्टी के रहो, मैं ई पार्टी, यह सब कुछ लिखा गया है। हालेलुया। कि परमेश्वर के वचन का है लाभ और प्रिय भाई बहन कि जो इस पृथ्वी में हो थे, जो इस दुनिया में हो थे, वो सारे बातें और प्रिय भाई बहन यह बाइबल में लिखा है। आज के दुनिया के देखा, आज के आदमी के देखा। हालेलुया। प्रिय भाई बहन, जैसे लोहा मट्टी से जुड़े के नहीं परी, उसी तरह आदमी आदमी से जुड़े के नहीं पड़त है, आदमी आदमी से चले के नहीं पड़त है, समाज समाज से चले के नहीं पड़त है। हालेलुया। और ये सारी बातें यहाँ उल्लेखित करल जाए। बोले पवित्र शास्त्र बाइबल के, प्रिय बाइबल विश्व में सबसे ज्यादा पढ़ल जाए। इतनी सामर्थ्य है बाइबल, इतनी शक्तिशाली बाइबल है, इतनी पावरफुल बाइबल है इस प्रकार, क्योंकि परमेश्वर के प्रेरणा से लिखल है और प्रतिदिन, प्रति समय ये बाइबल, बाइबल के अनुसार ही इस पृथ्वी चलाते, बाइबल के अनुसार प्रत्येक चीजें घटाते, जो भी चीजें और देखा थी इस समय। हालेलुया। और प्रिय भाई सोमन अपने स्थान पर खड़ा हो और पवित्र परमेश्वर के वचन के ओर हमरे मन आगे बढ़ते हुए परमेश्वर के महिमा और स्तुति प्रशंसा करा। मन प्रिय भाई बहन, वाकई में जो भी मनुष्य बाइबल के वचन सुनेला और पढ़ेला, वो धन्य है के। ये भाई बहन, आई हो सके तो अन्य जाति धोखा खाई सकी कि प्रभु, इस विषय में तो मुझे मालूम नहीं रहे, ऐसे होए के ना कि मैं तो नहीं जानता हूँ कहीं के रहो, मैं कहीं नहीं पड़ा। हालेलुया। हालेलुया। प्रिय भाई बहन, हमारे परमेश्वर के जय ही, यीशु ख्रिस्त के जय ही और बाइबल पढ़ने वाला, जानने वाला, ये सब कुछ घटना के देखते हुए ईश्वर एक हुई रास्ता के इशारा दे कि ईश्वर के राज्य सामने आए जाए। हालेलुया। हालेलुया। यीशु मसीह अपनी मंडली के लगे के लगिन सामने आई चुई थे। हालेलुया। उकर मंडली के परमेश्वर लेके जई अपनी राज्य में। उकर बादे वो है कि सबसे बड़ा घटना, वो है कि सबसे बड़ा दुर्घटना। हालेलुया। आई तो छोटे छोटे विषय देखा थी। हालेलुया। बाइबल कल जब अपन आदमी के परमेश्वर ले जी, अपन मंडली के ईश्वर जब अपनी राज्य में ले जी, उकर बादे इस दुनिया में जो घटना घटी, उकर सोच से बाहर है। हालेलुया। हालेलुया। मोर प्रिय भाई बहन से लगिन परमेश्वर के वचन कहेला। मोर प्रिय भाई बहन, इसमें रास्ता बता है कि प्रभु, ऐसे हालत में, ऐसे परिस्थिति में हमने का करा? हालेलुया। हमने किस स्थान, किस प्रकार जीवन व्यतीत करा? यह भजन संहिता 91 में संपूर्ण लिख है कि ऐसे जब घटना तो हर जिंदगी में घटी, इस पृथ्वी में घटी, तो बाइबल कहेला, यहाँ लिखल जाए, जो परम प्रधान के छाए हुए स्थान में बैठा रहे, वो सर्वशक्तिमान की छाया में ठिकाना पाएगा। मैं यहोवा के विषय कहूंगा, वो मेरा शरण स्थल, गढ़ है, वो मेरी परमेश्वर है, मैं उस पर भरोसा रखूंगा। हालेलुया। यह संपूर्ण रीति से जो भविष्यवाणी कही है, जो अंतिम दिनों के आदमी मन रक्षा किस प्रकार पाए इस महा पाप से, अपराध से, अधर्म से, महागुनाह से। हालेलुया। बाइबल कह, जो परमेश्वर के छाए हुए छावनी में बैठा रहे, मतलब पवित्र मंडली में, पवित्र परमेश्वर के घर में, ईश्वर के पवित्र बनाल स्थान पर जो आदमी बैठा रहे, वो उद्धार पाएगा, वो छुटकारा पाएगा, वो वंचित होगा, वो आजाद होगा। उसका बेटा, बेटी, पत्नी, हस्बैंड, सब के सोब और प्रिय भाई बहन उद्धार पावी, रक्षा पावी। एक ही मार्ग, रास्ता है, एक ही, प्रिय भाई बहन, रक्षा के घर है, वो है कि परमेश्वर के मंडली। हालेलुया। जो आदमी हुआ होकर जाना आना है, जो मन आदमी के मंडली में रहना, बैठना, उठना है, जो आदमी मंडली में निवास करा थे, जो आदमी परमेश्वर के मंडली में जाते हुआ थे, वो आदमी के छुआ रक्षा पावे। हालेलुया। वो आदमी के बेटा बेटी रक्षा पावे, वो आदमी के स्वामी स्त्री रक्षा पावे, वो आदमी आनंद जीवन के भागीदार हो पाए, वो आदमी परमेश्वर के राज्य के भागीदार हो पाए। मगर प्रिय बाइबल, बहुत सारे आदमी है संसार पर, बाइबल में वो भी लिखल है, बहुतों का विश्वास ठंडा पड़ जाएगा और बहुत सारे आदमी ठंडा पड़ जाए। रौरे प्रति बुद्धि आवा थी, बहुत सारे आदमी प्रति संडे, प्रिय भाई बहन, अपनी गिरजा घर में, अपनी आराधना स्थान पर नहीं जाता, वचन नहीं सुनाते, ईश्वर के कोई शिक्षा नहीं पावा। मगर प्रिय भाई बहन, साल में एक बार, दुई बार जाते। उस आदमी के लगिन घोर विपत्तियां है, वो आदमी के लगिन महा विपत्तियां है, जो परमेश्वर के पास नहीं जाएला, ईश्वर के वचन में सुनेला, प्रभु के निकट नहीं आवेला, वो आदमी के लगिन महाक्लेश के समय है। हालेलुया। क्योंकि बाइबल का मनुष्य जो है कि प्रिय भाई बहन और विश्वास से दुर्बल होई, विश्वास से कमजोर हुई जाई और वो एखन होते। हालेलुया। लेकिन धन्य है का वो आदमी, वो भाई बहन, वो माता पिता, जो पवित्र परमेश्वर के मंडली में डेरा करा थे, परमेश्वर के मंडली में वो जुड़ के रहा थे, ईश्वर के संगे जुड़ के रहा थे, जो उसकी छाए हुए स्थानों पर जो बैठा रहे, जो परमेश्वर के चर्च मंडली बना है परमेश्वर, हुआ पवित्र मंडली में जो जाए के रहेला, वो आदमी के परमेश्वर कोई असुविधा हो नहीं दे। ओकर बेटा बेटी अमान्य नहीं होवाए, ओकर बेटा बेटी उस तरह नहीं होवाए। ये रास्ता परमेश्वर दी है और के लिए हमन बहुत प्रिय भाई बहन, आज मैं पूरा 100% विश्वास करो ना, आज जितना जन यहाँ मौजूद है, जैसे दुनिया होते और एक बेटा बेटी कभी हो नहीं पारे। हालेलुया। बहुत प्रिय भाई बहन, राउरी के प्रिय भाई बहन, जैसन हिया आही, जैसन दुनिया के आदमी, उकर हस्बैंड, उकर वाइफ जिस तरह होता है, राउरी के स्वामी स्त्री में उस तरह प्रॉब्लम नहीं है कभी। हालेलुया। और प्रिय भाई बहन, जिस तरह दुनिया में संकट और क्लेश महाविपत्ति होते, उस तरह परमेश्वर के घर में, प्रभु के लोगों में उस तरह विपत्ति नहीं हुई, क्योंकि हमरे मन परमेश्वर के छाए हुए छावनी में हमरे मन निवास कराती, बैठा थी, उठाती। पहले परमेश्वर कहे, उसने जो मुझसे स्नेह किया है, इसलिए मैं उसको छुड़ाऊंगा कह के प्रभु। हालेलुया। ये भविष्यवाणी प्रिय भाई बहन, हजारों साल पहले कही कि आज के दौर के आदमी मन रक्षा कैसे पावे। आदमी पैसा कर बटे घुमाता है, आदमी अपनी भाई बहन, मेडिकल बटे घुमाता है, इस संसार के संगठन बटे घुमाता है। काश ईगो साथ में रही हो, मोर रक्षा हुई सही था, मोर पैसा बहुत सारे रही हो, मोर रक्षा हुई, इस संगठन मोर से जुड़ रहा है, मोर सहित रक्षा हुई। प्रिय भाई बहन, मेडिकल मोर सामने घर बना बोले शायद मोर जीवन बची। मोर प्रिय भाई बहन, इस तरह अनेकों के सोच है, लेकिन नहीं, वो सारी चीजें रोंग। प्रभु के वचन कहल, बाइबल कहेला, वो आदमी सिर्फ रक्षा पावी जो परमेश्वर के मंडली से जुड़ल है, ईश्वर के छाए हुए स्थान पर बैठेला, जो परमेश्वर के वचन के सुना थे, जो परमेश्वर के वचन के पालन करा थे, जो के पढ़ा थे। मोर प्रिय भाई बहन, परमेश्वर के उपासना आराधना में शामिल है, वो रक्षा पावी। हालेलुया। मोर प्रिय भाई बहन, आज राउरे धन्य है कि परमेश्वर के रक्षा पाओ, परमेश्वर के रक्षा कवच के बीच में मौजूद है, ईश्वर के सामने मौजूद है। कोई भी अनहोनी राउरे के साथ में प्रभु है कि नहीं दे, कोई भी संकट राउरे के जीवन में आवे कि नहीं दे। इस संसार के कोई शक्ति, कोई शत्रु, कोई शैतान, प्रिय भाई बहन, राउरे के कमजोर करे कि नहीं परी। परमेश्वर के वचन कहेला। हालेलुया। ये रास्ता रौरे के लगे दी है से। लेकिन मोर प्रिय भाई बहन, हमारे प्रत्येक व्यक्ति निश्चय है कि हमारे इस संसार में कठिन समय में जिया थी और मोर प्रिय भाई बहन, आज हर चीज के कमी घटिया है, हर चीज की आवश्यकता है, लेकिन भी मोर प्रिय भाई बहन, परमेश्वर के पहला स्थान दुआओ और प्रिय भाई बहन, परमेश्वर कहेला कि बाकी सब कुछ मैं तो लगे पूरा कर। हालेलुया। और प्रत्येक व्यक्ति अपनी आंखों के बंद करो, मसीह की ओर आओ, परमेश्वर की ओर आओ। मैं प्रिय भाई बहन, प्रभु के धन्यवाद करब कि प्रभु तो चुन ले से लगे मैं धन्य है को कि तुम मुझे बोला ले। इस संसार के बिना हस्ती के दुनिया में, इस दुनिया के सागर में परमेश्वर में बिनाए रहो, हेजाए रहो, लेकिन ईश्वर धन्यवाद प्रभु जी, तो मोर नाम लेके बोला ले और प्रभु तो के तोर सम्मुख में आवे दिले, ताकि मैं महाक्लेश से बचे जात हो, मैं महासंकट से छुटकारा पाई जात हो और अनंत नरक से मैं बचायल जात हो और वो अनंत अनंत तड़पा हर जीवन से मैं छुटकारा पाई जाओ और मोहे आनंद जीवन के बटे गति करा। तो प्रिय भाई, बाइबल कह, जितनों ने यीशु को प्रभु जानकर अंगीकार कर लिया, वो उद्धार पा लिया है। जिन्होंने यीशु को प्रभु कहकर स्वीकार किया, मान लो कि उसका एक पैर स्वर्ग राज्य में है और एक पैर पृथ्वी में। हालेलुया। राउरी के लगे प्रिय भाई बहन, साधारण भाषा में मैं कहबो तो राउरी के लगे स्वर्ग के टिकट कट चुकी है, प्रिय भाई बहन। हालेलुया। राउरे नर्क के यात्री ना लगी, राउरे स्वर्ग के यात्री है कि, क्योंकि राउरे परमेश्वर के प्यार करा थी, यीशु के स्नेह करा थी, से लगे राउरे के राज्य स्वर्ग के रहे, राउरे के राज्य स्वर्ग के रहे। प्रभु यीशु मसीह के पूछल जाए, क्या तो इस दुनिया के राजा बने जाती? तब यीशु मसीह कहे, मोर दुनिया इगो ना लगे, मोर दुनिया और कहीं आहे, स्वर्ग है, हुआ के राजा है को। मोर प्रिय भाई बहन, इस दुनिया में कोई चीज करे के आवश्यकता नहीं, इस दुनिया में कोई नाम शोहरत और बड़ा करे के आवश्यकता नहीं, क्योंकि दुनिया से हमके जाना है, हमने के उस दुनिया में करे का है जो स्वर्ग के राज्य कहल जाएगा। मोर प्रिय भाई बहन, आप प्रभु के धन्यवाद करा आज के वक्त के लगे, आज के समय।